नमस्कार जय माँ समलेई मुझे आपण मन को स्वागत जनाऊे मार पाकशाल के गोटे नुआ प्रकार रेसिपीटे बनईचे स्मोकी एंड तंदूरी फ्लेवर रो दाल तड़का। ये खावा लगी बहुत बढ़िया लगसी और तार बास्ना बहुत बढ़िया आसी। तो चलो जानमा केनता बनामा जे मुग आधा कप गोटा मुग बुट दाली आधा कप गोटे मुठा राड़ी दाली गोटे मुठा बिरी दाली सबके धोईदमा आ रखीदमा आ मुई राजमा 2 मुठा नहीं आ सकालू ताके बतरे देकी रखी देती मैं संध्यारे बनईचे। तापर प्रेशर कुकर बसईकरी से 3 ग्लास पानी देदमा आ सब डाली के से लगेदमा धोई के रखी जेन तापर राजमा के भी लगेदमा ये सब कंचा जिनस लगवा अधिकांश। तापर हल्दी गोटे चम्मच देदेली लहसुन 3 कोल ताके मुझे छोट छोट कण काटी देचे छाली अलगई करी अदा टिके बागी ताके भी छोट छोट कण काटी देचे प्याज गोटे 4 भागर भागे ताके खण खण कर काटी देचे गोटे कच्चा मिर्चा ताके भी खण खण कर काटी देचे गोटे तेजपत्ता तापरे तेल गोटे चम्मच तेल दे देले आउ उछले भी नहीं डाली तापर स्वाद अनुसार नून और टमाटर दमा जोड़े छोट टमाटर गोटे बड़ टमाटर सबके काटिक से लगेदेमी टमाटर टी बेसी देले तड़काटा बढ़िया लगसी। ताके प्रेशर कुकर लिड देकरी मीडियम आँच रे 5टा सीटी मारवा लगी छाड़देमी सीटी मारी सारा पर ताके ठंडा हबार लगी भी छाड़देमी। तापर गोटे कड़ाईटे बसामा से 3 चम्मच तेल दमा तेल गरम हो गला पर सुखा मिर्चा जुड़े से देदमा आ ताके टिके लाल हबार तक भाजमा। तापर प्याज जेन मैं बड़ प्याजटे नहीं थी से जेन फाले देती आ बाकी 3 भाग थिला सेटा के मुझे छोट छोट कण काटिक ताके दे देली आ ताके भल भावे टिके भाजी दमा। तापर अदा लहसुन आउ टिके अदा लहसुन ताके छोट छोट कण काटिक से देदमा आ हिंगू गोटे पिंच लाल मिर्चा काश्मीरी लाल मिर्चा गोटे चम्मच सबके देकर भाजी दमा आ मिर्चा के बेसी बेल नहीं भाजू ना पुड़ी जावा। तापर डाली के लगेदमा बहुत नहीं बिलाबे डाली के देखुन केंदा सीझी डाली एतकी करबे आ पानी देवा लगी चाहेले आउ टिके पानी देकर पानिया करि पारबे मैं तो बेसी पानिया नहीं करे। तापरे किचन किंग मसला गोटे चम्मच दे देली कसूरी मेथी गोटे चम्मच ताके 2 पापुली मझीरे घषिक देदेमी धनिया पत्र छोट छोट कण काटिक टिके देदमा आ सबके भल भावे मिसेदमा। आ टिके फुटवा लगी छाड़देमा तापर आधा चामच बागी गरम मसला भी से देदेमा
एटा हे गला एथिरे चीनी टिके भी आमे ऐड करमा टिके बागी आधा चामच भी कम चीनी देबे तापर ताके आमे गोटे बाउल ले बाहर कर दमा आ गोटे माटिर कांचीटे दियाली कांचीटे मने छोटा थिला आपन मन करना बड़टा थिले भी चलबा एतानु टिके बड़टा भी थिसे दियाली कांची ताके भल भावे आमे गैस रे गरम करमा उल्टे पुल्टे करी गरम करमा पूरा भल करी गरम ही जनता लाल बगिर ही जिबा ताके नै करी आमे से डाली थी दे दमा आ गाय घियो टिके बागी चमचे बागी सेथरे दे दमा सेटा जनता कोला आवा संता संगे संग गोटे ढापनीटे ढापी दमा बेले ता जन कुहुला फ्लेवरटा स्मोक जेनला सेटा से भितरे रही जिबा आ माटिर बासनाटा भी आसबा दियाली कांचीरो 2 मिनिट छाड़ी दमा तापर ढापी करी 2 मिनिट पर अलगे कि सेतरे जन घियो थिला सेटा सेति दे दमा आ कांची के भल भाबे बुड़े दमा ए कांची आउ थोड़े व्यवहार ही न पारे तार बासना नै आसे एटाके आउ नै व्यवहार करू तापर ताके सब के भल भाबे टिके मिसे दमा रेडी हे गला स्मोकी एंड तंदूरी फ्लेवर रो दाल तड़का देखुन मैं मिसे दैछे आ गोटे बाउल ले बाहर करछे आ मैं परोटा संगे सर्व करछे आपण माने चाहले एटा के रोटी परोटा भात नान पूरी कुलचा सबुथिरे खाई पारबे तो एंता बने करी खाइबे निजर अनुभव अनुभूति मते शेयर करबे जदि भल लागला बोले निश्चय लाइक टे करबे आ सब्सक्राइब करबे सब्सक्राइब कराले बेल आइकन के दबे देबे आउ फैमिली फ्रेंड्स भितरे शेयर करबे फिर गोटे नुआ रेसिपी संगे भेट पड़मा आर थरके टेक केयर।